साईं मुंहिंजा महबूब मुर्शिद साईं सैयद गुलाम अहमद शाह जो लिखियल गज़ल। वक्त जे वैकरन में वही वैल हर कड़ी, देगड़े जे धुएं में थी वई दुनिया सड़ी। कूड़ जे कपड़न में लिखियल चेहरा हज़ारे हिते, बूट पॉलिश जे हुनर सां दिलनि खे था विकिणनि। लफ़्ज़नि जा भाकुर ॾेई मुफ़ादनि जा सौदागर, सजदे में भी सौदो नियतन में भी थो ठगे। सेल्फी जी सुर्खी ते ज़मीर विकामी वञे, हया जी हर हद के ही वक्त जो बाज़ार ठगे। गरीबन जे कुलन ते जनाज़ा अञा भी हलन, पर अमीरन जूं गाॾियूं मिट्टी खां थियूं भॼी पवन। न मौत जो फिक्र न क़यामत जो कोई ख्याल, वक्त जे मौजन में इंसानियत वही उजामी। या तो देगड़ो थी वञे या तो हसीनत जो रस्तो वठिजे। दिल जे आईने में सच जी शमा थी बरे कतई, हकीकत जे रस्तन में हैदर संभाल जी हलजा। वफ़ा जे नाव ते हर को हिते थो ठगे। हकीकत जे रस्तन में हैदर संभल जी हलजा। वफ़ा जे नाव ते हर को तो हिते थो ठगे।